रामू। हाँ साहब, हाँ साहब। अरे राम रे, जब भी काम करबे पूरा आने ताने करबे। तोला पेरा ल तीरे बर केहे हों, त ते पेड़ ला तीरत हस ते हा। त ते पेरा ल तीरे बर केहे साहब? ते पेड़ ला तीरे बर किहूं रे। इही पाय तोला कोनो ह काम में लेगय नहीं, न राखे नहीं। आने किही त आने करबे, आने करही त आने किबे। गलती हो गे साहब, अब गलती दूसरा बार नहीं होवय। छोड़ ए सब काम ला, ते रहि गेस अड़हच के अड़हा, चल वहती आने तोला काम बताहूं। चल साहब। ए रामू। हाँ साहब। सुन, खड़ो हो। सुन रामू। हाँ साहब। ओ पायल हे, ओ पारा म जाबे, जानत हस नहीं पायल ला? जानथों साहब, जानथों। ओ पैसा मैटर के काम हे, ओ जाबे, पेमेंट करके आबे। हाँ साहब, हाँ। हो जाही ना? हो जाही साहब, हाँ। आराम से जाबे, आराम से आबे। हाँ, हाँ। त तोला पैसा देत हों, ठीक? हाँ, हाँ, हाँ। हिसाब से लेगबे रे भाई। हाँ, हाँ। बढ़िया धर ले अपन हिसाब से। हाँ साहब, हाँ। अउ पेमेंट करके आबे। हाँ साहब, जा। सुन, सुन, सुन। हाँ, हाँ, कहाथस। कोनो ल मत देबे। पायल ला पेमेंट करबे। हाँ साहब, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। पायल ल पेमेंट करके आबे। हाँ, हाँ, हाँ। उंहचे ला फिर दूसर काम बताहूं। हाँ, हाँ। ठीक, ले जा। हाँ साहब, जा। हमरो मालिक एकदम अलकरहा हवय। बने ढंग के काम करस नहीं किथे। अतका सुंदर काम करथों, मोला समझ ही नहीं आय। दिन रात झर डांटत रहिथे, बने काम नहीं करस, बने काम नहीं करस। अउ कतका काम कर डरबे, मोर कस काम करइया सेठ ला मोर मिलबे नहीं करे। अरे मोला का काम कहे हवय? हाँ, पायल ला, पायल ला। अब जान डरे। आज सेठ जी के अइसे काम करना हे कि सेठ ह खुश हो जाए। अरे, पायल घर तो ताला लगे हे, अब एला कइसे करों मैं हा? हाँ, वो दाऊ जी हवे, दाऊ जी ल पूछना चाहिए। वो दाऊ जी हा पायल के कका हरे, ओकर कका ल पूछना चाहिए। जात हों ओकर कका हरे। या, कका राम राम, राम राम। राम राम। कोन अस रे? वाह। कहाँ ले हस? मोला कहे कका? हाँ? मैं हा ओ पारा म बड़े सेठ हवे नहीं? हाँ। ओकर मैं नौकर हरंव। अच्छा, अच्छा। हो, हो। अच्छा, त कइसे आहस? ए, सुन ना कका। हाँ। अभी पायल घर गए रहे हों। हाँ। तोर भतीजी घर। हाँ। त वो हा, ओकर घर ताला लगे हवे। ए, पायल कहाँ हवे? पायल हा काम से बाहर गे हे। अच्छा, पायल से का काम हे तोला रे? वाह, मोला कहे कका, जेन काम हे ना, मोर सेठ हा पायले सन कहे हवे वो काम करे बर। अरे ददा, बताबे का काम हे पायल से रे? तो सेठ हा तो पायल भर ला बताबे कहे, कोनो ला बताए बर नहीं कहे। अरे, त पायल बाहर गे हे, मैं ओखर कका हूँ, त बता सकथस मोला ना, का काम कहे तेला? अच्छा, त बताओं कका? हाँ। हमर सेठ ह ना, पायल ला प्रेग्नेंट करे बर कहे हवय। अरे तोला होश हे, का कहत हस बे? बदतमीज। तो का बोलिस रे? कोन सेठ अइसे किहिस तोला बे? ला दो सेठ ला। ते भगबे नहीं साले। आज के बाद आज साले काट के रख दूं तोला। हे दादा, हे दादा, हे दादा, हाथ गोड़ ला, हाँ, पूरा दो चार रीत दादा, पूरा छर्रा कटोरी तिड़िक बिड़ी हो गे। देख ले, सेठ जी किथे मोला कुछ बने ढंग के काम नहीं करत कहिके, अउ सेठ जी काम करे हों, त हाथ देख ले, पूरा तिड़ी बिड़ी हो गे। हाथ गोड़ टूट गे दादा। अपने किहिस सेठ जी हा, ओ टूरी ला, पायल ला प्रेग्नेंट करके आबे कहिके। फेर एकर कका ल कोन जन का होगे, मोला समझे नहीं आते। अब मैं प्रेग्नेंट नहीं करों। हमर सेठ ला भेजहूँ, अउ उही प्रेग्नेंट करहूँ। दिमाग ला खराब कर दिस। ओहो, तरिया रे नाना रे भैया। अरे, अरे, देख, देख, वाह, देख। ओहो, आहा, भैया मोर, तरिया रे नाना रे। भाई देख, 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 परी देख, वाह, वाह, वाह। आजा रे, आजा। अरे। आ लाली बंगला में वो मोर जोड़ीदार। वाह, देख, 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 करिया। ये तो लौले पजा हो नहीं अभी। देख ले बे। आ, आ, आ। अरे, दे, दे, दे। ये मोर करौंदा, ये मोर करौंदा। वो देख, वो देख, वाह, वाह, वाह। ए, वो देख ललवई रे। अरे, अरे, वाह, देख, देख, देख। करिया देखा दे। माहू लौड़ी में नहीं, सुधर जाबे। ए दिया। रे। ओ हो हो हो। बिकट घाम हे रे। तेकर ले छाँय में जाते हो के आमा पेड़ में रे। अरे। चल, चल। आह, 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 आह। रे भैया। रे, वाह, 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 देख, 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 देख। अरे। मया दे दे मयारू मोर। रे, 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 रे। अरे। No, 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 no. कस रे? तोर आँखी कान नहीं दिखे रे? ये का हालत बना के रखे हस रे? अब मोला के भैया? काला बता भैया, अउ तहूँ बात ला सुन ले। हाँ? ये जोन मोर हालत होए ना, हाँ। वो प्रेग्नेंट करे के चक्कर में होए हवे। हैं? प्रेग्नेंट करे के हमर घर साहब ह, हाँ। हमर साहब ह, मोला किहिस कि जा पायल टूरी ला प्रेग्नेंट करके आबे कहिके। अउ मैं ह पायल ला प्रेग्नेंट करे बर गेंव। हाँ। अउ ओकर कका मोर ए हालत ला कर दिन भैया। ओहो। काला बता। कहूँ काला काला किथस रे? काला किथे प्रेग्नेंट रे? हम तो जाना नहीं कहूँ। दादा पूछा। नहीं जाना का? नहीं जाना। अरे। चल। पानी वानी पी। हफरत हस मरे दिए ले। चल। बीड़ी बीड़ी माखुर खाबो। चल। ए, कैसे भैया? आय? एकदम सिंगल हड्डी दिखत हस जी। ओहो। बने खाए पिए कर ना। अरे, खाए पिए किधर? हाँ? काली ज्वार हमर घर। हाँ। बाई ह साग रांधिस। आय? त कस गो? आय? अतका दिन ले तुमन बिन साग के खात रहे हो? ओहो, तरवा जरवा साग नोहे ना रे। त? बोकरा साग। अरे दादा रे। ओ, खा उछर बोकर के। अच्छा, वह बोकरा साग भैया? हाँ, और अच्छा। चाट चाट के खाए। चाट के खाए? हाँ। अब बोकरा चाटे ना? हाँ, बोकरा नहीं कहा तो भैया। तो? हाथ में से उंगली चाट चाट के खाए। अच्छा। फिर एक खर हो गई से। खर हो गई से? हाँ। का अंगली है का? अरे, अंगली हम नहीं भैया। का? बोकरा साग है। अच्छा। अरे। फिर चबा गे। चबा गे? हाँ। अब बोकरा आ गे? हाँ, बोकरा है नहीं रे, ये उंगली चबा गे। अच्छा, अंगली चबा गे का? अब मोला पूरा बात समझ में आ गे भैया। हाँ। ये पट्टी करवाए लगही। बोकरा भैया? अरे बोकरा नहीं खात हो मोर भाई। तो? उंगली ला। अच्छा, अंगली ला पट्टी करवा ले। अब मोला पूरा बात समझ में आ गे भैया। हाँ। फिर काली एक ठन अउ काटना है। का अंगली भैया? आहा, अंगली नहीं काटते हैं। का? बोकरा ला। अच्छा, बोकरा ला। हाँ। अब मैं पूरा बात समझ गया भैया। अब मोला पूरा बात समझ में आ गे भैया। फिर सेके लगही यार, घर जात हूँ। अच्छा, का बोकरा भैया? ओहो, बोकरा नहीं के हो यार, मोर अंगठी ला के हो। अच्छा। दिमाग ला ते खराब कर दे। हैं? मुड़ते हैं, हैं? इहाँ मिलेस ते मिलेस, फिर उहाँ मत मिलबे दादा। तो सुन ना भैया, ए भैया, हैं? तो उहाँ ते कब जात हस? ओहो, का बतावा एला रे? जाबे तेकर तारीख ला। मारहूँ तो खा ले। मार। हे भगवान, साले जेन कोत जाबे तेन कोत झार दौड़ा के बूता करथे। काकरो तीर बने बाते करे के टाइम नहीं मिले। पायल के ओकर कका मेर गे, कका ओकर दौड़ा दिस। ए पहाटिया भैया मेर गे, ए पहाटिया भैया दौड़ा दिस। अब मैं का करों, मोला कुछ समझ नहीं आते हैं। अब चल रे दादा, मोर सेठ मेर जाहूँ। अब मोर सेठ का कहाथे, मोर तो ठिकाना नहीं है। ये रामू। हाँ साहेब। ये तोर का हाल बना के रखेस रे? तोरे पाय त आय साहेब। मैं तोला कहाँ भेजे रहेंव, कइसे मोरे पाय कथस रे? तहीं केहे हस, वो पायल टूरी ला प्रेग्नेंट करके आबे कहिके, त मैं हा प्रेग्नेंट करहूँ कहिके नहीं, ओकर कका ला केहे हँव। काय केहेस, एक बार बता। पायल टूरी ला प्रेग्नेंट करना है कहिके। तोर चक्कर में एक गांव भर में जतना इज्जत कमाए हों ना रे बाबू, तेन पूरा ते मिट्टी मिलवा देबे, थाना कचहरी में ओइला देबे मोला। कइसे साहब? तोला प्रेग्नेंट नहीं केहेंव रे रामू। तो? पेमेंट केहेंव रे, पइसा तो दे रहेंव ना मैं हा। हाँ। ओला पेमेंट ला दे देबे केहेंव। त ते उहाँ जा प्रेग्नेंट केहे, त ये हालत नहीं होइस त का हालत होइस, ते बच के आगेस तेन ह बहुत बड़े बात हे रे। एती आ, अड़हा कतर के, आज ते पढ़े रहितेस रे रामू, ते आंय बांय जो बोले तेला नहीं बोलतेस। आंय बोले हँव त बांय, अउ बांय बोले हँव त आंय, जेन ला केहेंव तेन ला करे नहीं हस, उल्टा ते बोल बुला के आगेस। ओकरे सेती किथे सियान मन गा, पढ़ लव, स्कूल जाव, त अड़हा कड़हा रहिगेस ते रे रामू। ले दे 10 जगह घूम लेस रे रामू, त मैं ह नौकरी में रखेंव चल कहिके, त ते कोनो मेर नी टिकस, एकर कारण उही हे रे रामू, अड़हा कड़हा, अड़हा कड़हा। पढ़े रहिते त ये नहीं होतिस, एकरे सेती तोर कोई नौकरी में रखे नहीं, न ते कोनो मेर टिकस नहीं, तोर दिमाग के सेती। दिमाग वाले दुनिया रखथे रे रामू। चल छोड़ रामू, जो होगे सो होगे, वो बात ला हटा। ते अड़हा हस, ते अड़हा हस, तोर लइका मन ला स्कूल भेजबे आज के बाद। नहीं पढ़े ते सोच ले का हे, त लइका मन ला स्कूल भेजबे। अउ चल जा, कपड़ा उपड़ा बदल के आ, पूरा तिड़ी बिड़ी होगे। हाँ सेठ जी। जा। ए दे। देखा दाई हो, आदमी ये समझथे हम पढ़ लिख के का करबो, त का करबो वाले बात नहीं है। हम पढ़ लिख के का करबो, नांगरे जोतबो। नांगर जोतबे तभो दाई हो, किसानी करे बर आजकल नाना प्रकार के दवई आथे, कते दवई कते फसल में डालना है, कते दवई कते फसल में डालना है। तो कुल मिला के कहे के मतलब मोरे हे दाई हो कि हर चीज में शिक्षा के जरूरत है, शिक्षा बिगर आदमी आगे नहीं बढ़ सके। तो मस्त पढ़ाओ लिखाओ, आगे बढ़ाओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।